जोहार, राम राम संगवारी हो। तो आज एक नया वीडियो बनत हे। अब ये वीडियो हरे ब्लाउज के नया कलेक्शन ला लेके संगवारी हो। यदि आप मन ला वीडियो अच्छा लगी तो प्लीज लाइक करहू, बहुत सारा प्यार दू। तो फिर चलो जल्दी से शुरू करथन हमर वीडियो ला। आप मन ला सबसे पहली ब्लाउज दिखाना चाहत हूँ संगवारी हो। ये देख सकत हो, ये सिल्क के ब्लाउज हरे संगवारी हो, बहुत ही सुंदर काम हो हे, देख सकत हो आप मन हा। ये हा, एकर सिलाई ला देखो, एकदम बारीकी से एकर काम होए संगवारी हो। डब्बा आकार में सिला हे, एकर पीछे भाग हरे हा, अउ एकर आगे भाग हरे, ये एकर शोल्डर हरे संगवारी हो। और पूरा ब्लाउज हे संगवारी हो, प्रिंसेस कट में सिला हे। और देख सकत हो आप मन हा, आप मन ला बहुत नजदीक से दिखाओ तो एकदम बारीकी से एकर काम ह होए संगवारी हो। और डार्क पर्पल कलर के ब्लाउज हरे संगवारी हो, सिल्क के कपड़ा हरे और बहुत ही सुंदर लगत संगवारी हो। आप मन देख सकत हो एकर बारीकी से काम ला। अब ये अलग से लगाए गे हे संगवारी हो ये मोती मन ला। आप मन ला बताहूँ कि ये ब्लाउज ला कौन सिलथे तेला भी आप मन ला बताहूँ। और बहुत सारा ऐसे ब्लाउज हे संगवारी हो, तो फिर बताओ कि आप मन ला ये ब्लाउज कैसे लगत हेवे। अगर अच्छा लगत हे तो फिर कमेंट करो संगवारी हो। नेक्स्ट ब्लाउज में आथन संगवारी हो, ये ब्लाउज हरे संगवारी हो, आप मन देख सकत हो, एकर कलर बहुत ही प्यारा है संगवारी हो। अब ये शायद आप मन ला ब्लू कलर में दिखत, लेकिन ये ब्लू कलर में नहीं है संगवारी हो। अब ये में सिल्वर के काम होए संगवारी हो, छोटे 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 एमे बूटी टाइप के लगे हे। अब ये बहुत ही सुंदर लगत संगवारी हो। एकर फ्रंट ला आप मन ला दिखात हो, ये हा स्टोन वर्क हो हे संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। एकर बैक के हरे। अब ये पूरा ब्लाउज में ही दे रहिस संगवारी हो, एकदम बारीकी से एमे काम किए गए हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। बहुत ही ज्यादा बारीकी से एकर काम ह होए संगवारी हो। देख के बताओ कि ये ब्लाउज कैसे लगत हे आप मन ला, आप मन ला अच्छा लगत हे कि नहीं लगत हे, आप मन कमेंट करके बता सकत हो संगवारी हो। अब आथन संगवारी हो नेक्स्ट वाला ब्लाउज में। तो नेक्स्ट ब्लाउज ला देखो संगवारी हो कि कैसे लगत हे आप मन ला। अब एकर शोल्डर ला भी देख सकत हो आप मन ह, ये प्लेन कपड़ा हरे संगवारी हो, जैसे नॉर्मल ब्लाउज के कपड़ा रथे वैसे ही। अब एकर बैक के डिजाइन ला देख सकत हो आप मन ह, बहुत ही सुंदर से बैक के डिजाइन दे हे संगवारी हो। अब एकर फ्रंट ला तो आप मन देखतेच हो कि कतेक सुंदर लगत हे। वाइट स्टोन के पूरा काम होए संगवारी हो, पहली से ही ब्लाउज में दे रहिस हे, एला बस सिले गे हे संगवारी हो, लेकिन इतना बारीकी से सिले गे हे संगवारी हो, आप मन देख सकत हो एकर काम ला। अगर आप मन भी ब्लाउज सिलाए में इंटरेस्टेड हो संगवारी हो, तो फिर मैं आप मन ला बता दूँ। आथन संगवारी हो हमर नेक्स्ट वाला ब्लाउज में। तो आप मन ये देख सकत हो, ये सिल्क के साड़ी हरे संगवारी हो, बहुत ही सुंदर साड़ी है संगवारी हो, और बहुत ही सुंदर ब्लाउज भी बने हे एकर। अब एकर बैक के डिजाइन ला देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर काम होए हे एमे। अब ये छोटे छोटे फूल दिखत संगवारी हो, एमे गोल्डन कलर के अभी मोती लगने वाला है, मोती लगे नहीं, एमे लगही। अब ये पूरा लाइन से संगवारी हो, जो छोटे छोटे से बने हे संगवारी हो डिजाइन, ये डिजाइन में भी संगवारी हो अभी गोल्डन कलर के मोती लगना बाकी है। तो आप मन देख के बताओ कि ये डिजाइन आप मन ला कैसे लगत हे। ये एकर शोल्डर है संगवारी हो, अधिकतर ब्लाउज के शोल्डर संगवारी हो अभी थोड़ा लंबा, स्लीव्स मन थोड़ा लंबा चलत संगवारी हो। तो आप मन ला लंबा स्लीव पसंद है या फिर छोटे स्लीव पसंद है, ये भी आप मन बता सकते हो संगवारी हो। और बताओ कि कैसे लगत हे ब्लाउज के डिजाइन हा, और आप मन भी कैसे ही ब्लाउज के डिजाइन बनवाना चाहत हो, यहू ला बताओ संगवारी हो। ये फ्रंट के हरे संगवारी हो। अभी फोर टक्स में ब्लाउज बहुत ज़्यादा चलत संगवारी हो, तो ये ब्लाउज फोर टक्स के हरे संगवारी हो। अब आप मन ला दिखा दो संगवारी हो नेक्स्ट वाला ब्लाउज। तो नेक्स्ट ब्लाउज भी एकदम प्लेन है संगवारी हो। अब ये है संगवारी हो प्रिंसेस कट के ब्लाउज। अब एकर बैक ला देखियो कि कतेक सुंदर ब्लाउज है संगवारी हो। एकर बैक के डिजाइन ला ही देखो संगवारी हो कि कतना प्यारा लगत हे। अब एकर भी शोल्डर है संगवारी हो, डिजाइनर है संगवारी हो, देख सकत हो आप मन एकर शोल्डर में भी कतेक सुंदर डिजाइन बने हे। तो आप मन ला कैसे लगत हे ब्लाउज हा, तेला मोला एक बार बताओ संगवारी हो। अब ये नेक्स्ट ब्लाउज ला देख सकत हो संगवारी हो आप मन हा, ये एकर फ्रंट के भाग हरे संगवारी हो, प्रिंसेस कट में पूरा ब्लाउज सिला है। अब एकर डिजाइन ला देखो संगवारी हो, शोल्डर के डिजाइन कतेक सुंदर लगत हे, आप मन देख सकत हो। और बहुत ही सुंदर एकर शोल्डर में छोटे छोटे मोती भी लगे हे संगवारी हो। एकर बैक के डिजाइन ला देखो आप मन हा कैसे लगत हे, बहुत ही सुंदर बैक के एकर डिजाइन होए संगवारी हो, छोटे छोटे मोती लगे हवय, बहुत ही ज्यादा बारीकी से काम होए संगवारी हो। सुंदर से एक ठो फूल बने हे संगवारी हो, ये फूल ला आप मन देख सकत हो कि कतेक प्यारा लगत संगवारी हो। आप मन बताओ कि आप मन ला कौन से ब्लाउज अच्छा लगत हे। अभी बहुत सारा ब्लाउज बचे संगवारी हो, तो धीरे धीरे करके मैं आप मन ला दिखात हूँ सब ब्लाउज मन ला। अब देखो संगवारी हो, ये नेक्स्ट वाला ब्लाउज ला, ये ब्लाउज संगवारी हो फोर टक्स में ये ब्लाउज बने हवय। अब एकर स्लीव्स ला देखो संगवारी हो कि कतना प्यारा स्लीव्स बने हे संगवारी हो। ये एकर डिजाइन हरे संगवारी हो, बहुत ही सुंदर स्लीव्स बने हे संगवारी हो। अउ ऐसे ही संगवारी हो, एकर बैक के भी पार्ट ला देखो, कतेक सुंदर बने हवय एकर बैक ह। एक फूल हे संगवारी हो छोटे से, अउ वो फूल में छोटे छोटे से दो ठो लटकन टाइप के बने हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। अउ बहुत ही सुंदर ब्लाउज हे संगवारी हो, तो अगर आप मन ला अच्छा लगही तो प्लीज कमेंट करके बताहू। अब संगवारी हो, ये हरे संगवारी हो नेक्स्ट वाला ब्लाउज, मतलब सबसे लास्ट के ब्लाउज हरे संगवारी हो। फोर टक्स में एकर काम होए, एकर शोल्डर ह छोटे हे संगवारी हो। अब ये बहुत ही सुंदर लगत संगवारी हो, एकर शोल्डर ह आप मन देख सकत हो, कितना प्यारा शोल्डर बने हे संगवारी हो। ये अलग से कपड़ा से बने हे संगवारी हो। ये आप मन ला उतना अच्छा से पता नहीं चलत होही संगवारी हो, लेकिन बहुत ही सुंदर शोल्डर बने हे संगवारी हो एकर। अब एकर फ्रंट ह फोर टक्स में हो संगवारी हो। अब बैक ला देखो संगवारी हो, एकर बैक में बहुत ही प्यारा सुंदर से डिजाइन हे संगवारी हो। तो ये हरे संगवारी हो लास्ट वाला ब्लाउज। अगर आप मन ला ब्लाउज के कलेक्शन अच्छा लगिस होही तो प्लीज लाइक करहू, बहुत सारा प्यार दहू, बहुत सारा सब्सक्राइब करहू। अउ आओ, अब आप मन ला मिलात हों संगवारी हो, जे ये ब्लाउज मन ला सिले हे ओकर से मिलवात हों संगवारी हो। त संगवारी हो, ये हरे मोर देरानी संगवारी हो। हाय। अउ ये सिले संगवारी हो सब्बो ब्लाउज मन ला, ये भिलाई में रहिथे। अगर आप मन ला भी ये सब्बो ब्लाउज मन ला इसी डिजाइन में सिलवाना है या फिर कोई नया डिजाइन है जो आप मन के दिमाग में चलत है, ऐसे कुछ सिलवाना है, तो आप मन हा मैसेज कर सकत हो संगवारी हो, अउ पूछ सकत हो कि का है प्राइस, कैसे है, आप मन ला सब कुछ बता दिए जाही संगवारी हो। अउ आप मन इजीली सिलवा सकत हो संगवारी हो। ये सब प्रकार की चीज सिलथे, सूट भी सिलथे संगवारी हो, जो भी आप मन ला सिलवाना है, लहंगा वगैरह हर चीज सिलथे संगवारी हो। तो यदि आप मन इंटरेस्टेड हो तो आप मन जरूर बताहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।